हाय फ्रेंड्स, तो एक बार फिर से आपके लिए लेकर आई हूँ एक छत्तीसगढ़ी हास्य कॉमेडी वीडियो, जिसका शीर्षक है जोड़ी नंबर 1। और जिनके चैनल का है ये वीडियो, उनके चैनल का नाम है MS comedy show, MS comedy show. इस वीडियो का ओरिजिनल लिंक मैंने डिस्क्रिप्शन में मेंशन किया, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं, आप भी देखिए और हम भी देखें। ये एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो है। डायरेक्टर महेंद्र कुमार प्रजापति। अउ फेंकू भाई, कहाँ जात हस? मैं घर जात रहे हूँ। आ ना यार। हाँ, हाँ। बैठ तो ले कर यार, भुला गे हस का? इनके चैनल का मैंने और भी वीडियो शेयर किया है, आप देखिएगा जरूर। हैं? डॉक्टर घर गे रहे हूँ यार। कइसे, तबीयत खराब हे का नहीं बोल? तबीयत खराब हो गई है थोड़ा। अरे यार, कइसे तबीयत खराब हे? चाबी से सब। फिर वो टिकावन के तो कूलर होही यार। अब 3 साल हो गए शादी चालू करे करन नहीं पोरोला। बता ना, हो ना? हेलो। हाँ। कहाँ हस तैं? ये दोस्त मेर बैठे हँव। दोस्त मेर बैठे हँव करत हस, घर में कतका बेर आबे तैं हा? रांधव कि का करव मैं हा? आवत तो नहीं हस, लइका धर देस त। अरे तो डॉक्टर घर तो गे रहे हँव। डॉक्टर घर गे रहे हँव करत हस, एती तोर दाई ह काँव काँव करत हे, जल्दी रांध, जल्दी रांध कहिके। लइका ह एती रोवत हे, कोन ल धरव, काला रांधव, तइसे हो गे हवय। अइसे चिल्लाथस, डॉक्टर घर गे रहे हँव, का घूमे बर आए हँव तइसे? घूमे बर गे हँव तइसे, अभी तो कहे दोस्त करा बैठे हँव, अइसे कहिके झूठ बोलथस। झूठो बोले में एकदम माहिर हो गे हवस, दिन ब दिन अउ झूठ बोलते जावत हवस। वो बुलाइस हवय तो एक कन बैठे हँव अभीच्चे। बुलाइस हवय कन बैठे हँव अभीच्चे करत हस, मैं देखत हँव, आही त लइका धरही त रांधा कहिके दी। अबे साले, नहीं तो जबकि आवत हँव बोलत हँव, डॉक्टर घर गे रहे हँव बोलत हँव, तो समझ नहीं आथे, टिरी टिरी करत हवस। टिरी टिरी मैं नहीं, तोर दाई ह करत हवय टिरी टिरी। तैं ह करत हवस, समझ गे। फोन लगा के जब आवत हँव, आवत हँव बोलत हँव, तो समझ नहीं आथे एक बार में। कतेक बेर आबे? कतेक बेर आबे करत हवस। जल्दी आ। दिमाग चाटत रही सुबह सुबह। तैं दिमाग चाटत हस, समझे? तोर दाईयो दिमाग चाटत हे तोर संग म। रुक जात हँव, तब बतात हँव तोला रे। आ। का हो गया? अरे देख ना यार, सुबह सुबह दिमाग चाट जाथे एकदम। डॉक्टर घर गे हँव तेन म चिल्लावत हवय। ले भाई, जा यार, ले भौजी चिल्लात हे। ले ठीक हे। भाई, बाद में मिलबो, ठीक हे? हाँ। तो संगवारी हो, ये बताओ, शादी करना सही है कि शादी ना करना सही है? आप मन कमेंट करके जरूर बताहा, ठीक है? अउ आगे हम वीडियो में बने रहा। तुरंत आवत हँव कहत रहिसे, अउ अभी टपकत हे, ले धर। रांधा मैं होती। रांधा कर, गोली तो खावन दे। का खाबे गोली ले? डॉक्टर घर ले तो आथे त सूजी तो लगवाए होबे ना। सूजी लगाए त कइसे गोली खा कहिस हवय त? अब चुपचाप रही होती है ना, चढ़ा भात के। धरा वो ले, रोवत हे कब के। अरे आदमी कइसे हे, का हे, तेला देखत जबरन चिल्लात हे बेचारा के। फेर ए दे, छोड़ दे। एला धर ना। चल दिस त कइसे करव? चल दिस त कइसे करव कहिके, संभालबे तब ना संभालही। चल दिस करे त धरबे तब तो धराही। ले जाके सास ला संभाल ले बोल। जा बेटी, रहिबे ओकर कर, जा मैं भात रांधा ना। जा। ए बार पाबे। ले लेते हम कल मोबाइल देखते कि मैं आत हूँ। आजकल के बच्चे को मोबाइल दे दो फिर एकदम बढ़िया। ये दे अपन काम में लग गे, लइका ल मोबाइल धरा दे। देखा तो ले, एला फोन दे के चल दे, निपोर कहीं पानी सकत रहिस हवय। पूरा फोन दे दे के लइका ला बिगाड़त हवय। अपन ह नहीं रहय तहन फोन बर रोवत रहिथे, धर ए रुमाल ला तो। ये अउ नहीं उरसा सके, अतना जांगर छोटा हवय। लाने हे नौकरानी त कहाँ ले करही कुछ बुता ला। दे खाना दे। चुर गे हे, लान के दा। चुरत हे अभी। तो ओतना टाइम ले का करे? 1 घंटा हो गे। ओतना टाइम ले का करत रहिस कहिके कहत हस? लइका ला तो फोन ला धरा के चल दे रहिस। अउ तैं नहीं रहस, फोन पर होते तो फोन ला लूटे हंव, त मैं धरे रहे ओला। हाँ, धरे रहे, त ओकर सेती खाना नहीं चुरही, हिचके मिलही त तोला मोबाइल ह। फोन लगाथस, गोठियाथस, दाई ददा मेर 1 घंटा फोन नहीं लगाथस, समझ गे, तोरे घर के बुता ला करत हंव। अरे फलल फलल इती मारत, फलल फलल उती मारत हवय। ओ देव, देख ले ला, फेर फोन ला चलात हवय। का है, रात दिन गोठियाथस त ओ लइका धर लिस त का हो गे? ठीक है, आज के बाद नहीं कहंव। अउ रोही ना त तैं धरबे। हाँ, मैं धरहां। धरहां करत हवस। चुरत हे अभी भात ह, रुक कनी। साग ह चुर गे। साले चिड़चिड़हिन नहीं तो। चिड़चिड़ चिड़चिड़ करत रही, दिमाग चाटत रही। हाँ, दिमाग में तो मैं चाट दूँ तो ना। अउ नहीं तो का? होशियारी मारत हस। चुपचाप रही, समझ के तोर मुंह नहीं खुलत, ऐसे मत करे कर। चल जा एमे ले। नहीं जाऊँ, जा। नहीं जाऊँ करत हे, देखे हाँ तो दे हवय पंखा कूलर तेन ह चला धुरुर धुरुर। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, का अच्छा? मोर दाई बाबू मन ह कूलर देते, धुरुर धुरुर चलत हे। हाँ, अउ तोर दाई बाबू मन तो एसी लगवा के रखे घर में, हाँ ना? एसी लगाए तो का होगे, फिर भी से देखे हो साले 1500 के 5000 में बतावत रही। बन्ने करिस। बन्ने करिस, का उ सब फेंकत हवे, अतना लंबा लंबा फेंकी। तुमन तो 1500 दे के लायक भी नहीं हो, समझ गए तुमन? देखे हो तुहर घर ला कतका सुंदर हवय। कतनो सुंदर रहे, लेकिन बढ़िया हे, तुहर घर ले गे भी ते नहीं। भारी बरात म चिरहा लुगरा ला लगे हे मोर बर। एक ठा बादल नहीं लगवा सकत रही, तेन मने मेर फेंकत हवे भारी। ओ बेड दे हवय, तेन ह घुना खा के पूरा सड़ कर गे। सुन ना, त घुना ला अपन मइके ले धर के नहीं ला रहे, तोरे घर म रहिस हवय। वो खुद पहली सड़हा रहिस त कतिन नहीं। सुन ना, कोई सड़ा उड़ा नहीं रहिस, अभी त अपन मुंह म कहेस ना, घुना खा के टूट के, तब बात में पलट। हे भगवान, कितना लड़ते हैं सब। पहली चले खात रहिस, हाँ, तू खाने ला खावत रहिस। खात रहिस, तेन में पेंट लगा हे, भारी नहीं जानी तैसे। हमार तो पेंट लगा के लाने रहिस, बेड लगा था। अउ तैं कइसे सेकंड हैंड चप्पल लेके गे रहिस, खाना बना, खाना। गलती से चल दिस होही, समझ गे। गलती से चल दिस, हमरो को दिल गलती से आ गे। गलती से ही, उतना बड़े सामान हे, गलती से ही। अउ उतना का चप्पल हे, गलती से, जोरन के सामान हे, गलती से चल दिस होही। अतना पन तोर आँखी ह चौंधिया गे रहिस होही, तेन में तोर नहीं दिखिस होही, चप्पल में चिखला लगे रहिस हे तेन। तो सियान मन भलकुन बदली हो गिस होही, समझ गे। झगड़हिन नहीं तो, भात रांधे तेन ले में झगड़ा करे बर आ गे। अउ तैं हा, खैनी निकालत हस, नहीं लगे? झगड़हिन तो हे। जान फोन लगा के बतात हूँ, देखते। कोन ला फोन लगाबे, मैं खुद चलत हूँ अपन मइके। जा। जात हूँ, चल रे। अउ रख ओला। काबर रखन अपन लइका ला? ये दे। ध्यान नहीं लइका एती हवे तेन। का बड़ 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 करत हस? कुछ करे, मैं तोर का गोठिया दूंगा, मैं तोर खिड्डी हो गई, समझे? हाँ, मत बोल बे। नहीं बोला मैं, हाँ। देखत हँव मैं भी कतना दिन बोल। खिड्डी। महू देखत हँव। अरे भात मांगे, भात ला दे डरी, झगड़ा करे बर भागे। बन्ने करे, जा। भाटो, तोर मुंह ला चाटो। का होगे बे? जा बे। ये दे साला आए। तुमन कइसे अलग-अलग बइठे हो भाटो? पाँव लागी भाटो। जा बे उती, भाग। ये दे। पाँव लागी दीदी। भाटो। अबे तो भगबे कि नहीं? गलत समय पे आ गए। छोड़ रे, बोला है, दिया बैठ, पानी लाना था मैं तोर बर। भगवान के भाट। बैठ, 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 बैठ। ए भाटो, एती आ, एती आ। जे घर में मोर व्यवहार नहीं, वहाँ मैं नहीं रहा। ले रे पानी पी। आ। मैं जात हूँ भाटो, तैं मोर तीर में नहीं आ सकता। जात हूँ भाटो भाई के। अरे नहीं, क्या कर? खाली पानी पकड़ा दे। छत्तीसगढ़ के लेकिन ये रिवाज है, पानी तो देथे, खाली पानी देथे। ओकर बाद भले तोर बर चाय, बिस्कुट सब लेके जाही। डब्लू डब्लू खेला। लेकिन पानी खाली पकड़ाथे, यही समझ में नहीं आएगा। मोर को काबर करत हस, तैं बता ना। यूपी में खाली पानी दे ही नहीं सकते। करत था सुबह कन के। बिना बिस्कुट नहीं पूछे थे, ते गुड़ ही दे दे, तेल ही दे दे। खाली पानी नहीं दे। मैं करत हूँ। नहीं करत हस, अकेला बड़बड़ात हूँ मैं। हाँ, बड़बड़ात। मैं जान रहे तुमन डब्लू डब्लू खेलत रहे, त हार के तभे चिल्लावत। अबे, कुछ नहीं खेलत हन, खुद पूछो, भात मांगे तो भात नहीं चुरे, मोबाइल ला इचकत रही, नोनी धरे रही, तेन अउ तैं दिक्कत लड़थे गा, दहेज के सामान दइसे, दहेज के सामान दइसे, ऐसे कहि के मार। जो हवा तेन ला बता हमें हम। अच्छा, तो महू चोरी से महू के। तो बात खत्म कर। बात खत्म कर, तो मोर को दिखा बोला ना, फिर बात ला। तोरे भाई पूछा था भाई। तोरे भाई पूछा थे, तोरे तो है हरा सारा। हाँ, तो मैं बतात हूँ सारा। काबर मुंह देथस, मुंह देथस, सबे पूछा था, चुपचाप रह रहे। तू चुप करा ना बे, कतना चपर चपर करा था भाई। साले वकील बने अच्छे मेरा। चाटो। दिमाग खराब करत हो। चुप करावे ओला। ओला चुप करावे बर हे त तहां एला काबर मारत? ए दे। अउ तालू रखा है, ओला सुन के मोला चुप चुप नहीं मार पाते, बेचारा साला चपक दे। अपन मन झगड़ा होत, मोला मारत बीच में बैठा ले हो। ए भांची तोर बर खौला। अब मैं जात हूँ, नहीं रहूँ। चक्कर में मोर भाइयो चल दिस। मोर चक्कर में नहीं, तोर चक्कर में। मैं चुप हो गई। भाग यहाँ से। वो दिन मोर मितान आए रहिस हवय, साले कलल कलल करत हवय, 10 ठे ये नहीं, वो नहीं कि बोलत हे ओकरे सामने में। बदला ले। बदला नहीं ले, हम बतात हन तो कहे चिटिरही न तेल ला। तहूँ तो हो चिटिरहा। धर, धर ले। तोतरा बाबू फोन आए। त मोर बाबू तोतरा कहात हस? हवय ते सही सही बोलत हँव, हवय ते हवय कहात हँव। सही मारत हवस। हेलो। हेलो, हाँ बेटी। हाँ बाबू। का होथे? कुछु नहीं होय हे। तइसे दमांद मोर तले बात नहीं टली तो। ई जाने। का हो दे तुमन ला, ददला हो देता? नहीं होय हे। त तइसे मुंह फुलो तुले बात करत ह तू। फुलो टाइप बात करत ह, सो करत ह, कुछु ना जानो ना तानो, ऐसे घर में दे दे हो। दिन रात तुमन दे हो, देखे उठका पैती करत हो। अरे त का हो दे बताबे? का होगे बताबे करत हे भाई, दहेज के सामान दे ह तइसे हे, दो ह तइसे, दे टूटत हे, ओ फाटत हे, ऐसे करत हे भाई। त ओला हमन का टलबो वो? दहेज ला देवइया मन जानही ओला। दहेज ला देवइया मन जानही ओला करत हस। सबके सब तो दे दे के चल दे, हम रोज रोज लड़ाई होत हे घर करा। का बर लड़ाई होथे? ते था दमांद बाबू बात टला। देख, धर। हेलो। कहाँ पर है? हाँ, थूथी ला बेटा। कहाँ पर हस कहाथे त साले ला कुर्सी ला कहाथे, इसने तो वो हवय तोर ददा ह। जानत हस तोतरा हे, हमर बाबू ह कुर्सी ला नहीं कहाथे, खुशी ला कहाथे भाई। इसने तय है तो तभे तय है, उसने हवा ओकरे जैसे। अब मोर पर उंगली मत उठा, समझ गेस। हेलो। हाँ, बोल ना दमांद। बता ना। तइसे का बर ददला ददला भाई, त मोर बेटी में दिन रात। मैं ह नहीं करा, उही करत हवय दिन रात। त ये बता दे बेटी ह, का दहेज के थमा में दूधा बुधल दे दे ते हाथ से। वो कुछ भी बोलही ते मान लबे। अरे ऐसा मत करा दादा, का बर तुमन झगड़ा लाई करत हव दा? मैं नहीं करा, उही ह सुबह सुबह चालू करथे। पूजा करे जगह में झगड़ा चालू कर दी महाभारत। या इतना मत टला बेटा, इतना घर परिवार नहीं टला जा। मैं नहीं जाना, अगर ज्यादा है करही ना तो ले जा। ऐसा काबर की दमांद, ऐसा झन कहि गा। सुन गा बाबू, ए मोला काय लेखी, मैं खुद आवत हूँ घर। अरे ऐसन झन कहि बेटी। चुपचाप रह, ते कुछ जानत नहीं, एकरे बात ना मानत हस ना। तुहर मन के माले में मन देवो। चुपचाप रह। ए, सुन ना भाई, ये फेंकू के ना बिहाव हे, ओकर बिहाव हे, शादी हे ना, झंड हो गे। हाँ, हम बने हन नहीं करे हन। हाँ, बढ़िया भाई, हमन कुंवारा रहिबो, बेकार हे शादी करना, आए दिन गाँव के झंझट होथे भाई। देखत हस ओला? पड़ोसी में घर एक झन लइका घलो हो गे। त इमन मोरे घर में पड़ोसी, मोरे घर के बगल में हे ओकर घर। त रात दिन काँव काँव होत रहिथे। बेकार हे, नहीं करन भैया, हमन शादी, कुंवारे बढ़िया, खा खजवा रही, बढ़िया रही। हाँ। यार? हाँ। चल, ठीक है ना, सही ठीक है। हाँ। हाँ। चल, अम्मा ल फोन लगा, गोठिया, एक कोई बढ़िया लागे। हेलो। हेलो अम्मा, पाँव परत हूँ। हाँ, खुशी रह बेटी, का करत हे? कुछ नहीं करत हूँ, बैठे हूँ। कैसे गोठियाथे, तोर आवाज कैसे आवत हे? रोवत होवत हस का? कैसे गोठियाथे कहात हवस? कैसे कर मते ह जानत भी हवस? का हो गे त? का हो गे त कहात हवस? दिन भर अपन ह तो खेत चल दे रही, तोर दमांद ह। दिन भर घर में बुता करत रहिबे, ओखर बावजूद भी मार खाही, घर मन के गारी खा। अउ तो बाची तो दहेज के ताना ला मारत रही। का कहिथे दहेज के बारे में? टूटा फूटा ला दे हे, अइसे कहिथे। ओहू मन ह का चीज दे रहिस हवय, जइसे बोलत हवय? जइसे बोलत हवय कहत हवस, तुमन थोड़ी ना सुनत हव, का चीज ला दे रहिस के कहत हवस। दिन भर हम ताना ला सुनत हन, अउ एक शब्द हम अपन मुंह ला चला देबो त ओतके बर मारे ल धर लेथे। ले ठीक हे, दू चार दिन बर घूमे बर आ। अपन लेगे बर भेजबे बाबू ला। हाँ। बाबू ओखरेच पार वाले हरय। ले ठीक हे, बोलत हंव ओला। भेजबे अपन। हाँ। हाँ, ठीक हे। बड़े बाबू। हेलो। हाँ नोनी। हाँ बड़े बाबू, पाँव परत हंव। खुश रही। बढ़िया बेटी। का बढ़िया गा? कैसे, का होगे? अभीचे तो अम्मा ला फोन लगाए रहेंव, बताए तो हंव सबे बात ला। हाँ, वो तो बताइस हे, वही तो, तभे तो मैं दो चार दिन बर आबे घूमे ला, बस दो चार दिन। बड़े बाबू मेर तो गोठियात हंव। बड़े बाबू मेर गोठियात हंव करत हस, चारी चुगली करत हंव, नहीं कहाथे मैं। कोई चारी चुगली नहीं करत हंव, समझ गेस ना? बात नहीं करत हंव। लइका ला छोड़ एती। का होगे? का होगे करत हवस? कोई चारी चुगली नहीं करत हंव। खबरे फोन ला धर लेस, बड़े बाबू का सोचिस होही? मैं नहीं सुने हवं। का? अरे अभी आए 15 दिन होए आए, अब फेर जहाँ करत हवस। मोर बाबू लेगे बर आथे, समझ गेस, तोला छोड़े बर नहीं कहत हंव मैं। अभी तो आए तो। काबर नहीं जहाँ मैं दिन रात लड़ाई झगड़ा करत हस, दहेज के ताना देत हस, अउ मैं कुछ कह देवत हंव तो मारत हवस, मोर भाई इतना मारत हस। वहाँ तक के ठीक है, जब मैं डॉक्टर घर ले आए हंव, गोली खावत हंव, त लइका ल धरावत हवस। त लइका ल धरात हंव त कैसे नहीं? दिन भर तोर अम्मा टिरी टिरी करत रहिथे, भात ला रांध, साग ला रांध, त मैं खा के कि त नहीं कही हंव। ये अपन गलती तो माने बर नहीं। अपन गलती ल माने बर नहीं करत हवस। तव का? तव का, का करत हस? मोर दाई आप बाबू मन आथे, मैं चल दहा अपन। जाना वाना नहीं है, समझ गे सभी। जहाँ मतलब जहाँ मैं हाँ। नहीं जाना है। जहाँ मैं। नहीं जाना है मतलब नहीं जाना है। जहाँ मतलब मैं जहाँ, समझ गे? छोड़े ला। छोड़ दे। नहीं, नहीं, मत करे तिया। छोड़। अपन हट। कहाँ जाबे? जाही मोर बाप। नहीं, दे, ले, मैं मारा। काबर एला तो हमें नहीं दो, समझ गे, मोर लइका हरे हा। चुपचाप रह। अगर जाके ना तो सोच लेबे, वापस मत आबे, तलाक दे दूं तो। नहीं आऊं मैं, दे दे। तय कर दे, मैं खुद दे दूं तोला तलाक, हट। तो दे ला। नहीं दो मैं, हाँ। तो दे कहा था? नहीं दो, बोल दो ना मैं। अगर दे ना तो सोच ले रही हूँ। सोच लिया जो सोचना रही। तलाक दहा सीधा। अरे माना तू निकल जा के, मैं खुद नहीं रहना चाहूँ तोर जैसे घर में। जबरदस्ती की लड़ाई करत हे। लइका ल तको ले गया वो। मोर दाई ददा ल बोलत रहिस त ठीक है, ओकर दाई ल बोले हंव त एकदम झाल बरोबर लग गे। उतना तकलीफ ल नहीं समझे। अब समझ में आथे ते कइसे काम करत रहिस हवय, गोबर, कचरा, पानी, कांजी सब कुछ ला। मैं भी चिल्लात रहेंव, लेकिन गलती तो ओकरो रहत रहिस हवय। मोर बेटी ओला नहीं देखे, एक महीना हो गे हवय। बहुत तो मन करथे देखे के, लेकिन जा भी नहीं सकत हूँ। लेकिन आज जाहाँ मैं कइसनो करके। अतना दिन हो गे हवय, एक बेटा आज हो गे के घलक नहीं सोचत। जाओ, लेके आओ। मोर बारे, मोर का लड़ाई होथे तो होथे, पर लइकाओं के बारे में नहीं सोचत। आ जातिस, महूँ तो देखत हूँ जाहाँ कहिके। अपन होके जाहाँ तान फेर मुँह देख के हाँसी आ गिस कहिके। बड़ कहे तो रहिस निकल जा कहिके, महूँ निकल गेंव। अपन गलती ला तो देखबे नहीं करों महूँ। मैं जानहूँ मोला चैन नहीं पड़त हे। अपन ह तो मस्त उहाँ खात पियत होही। मोला अपन बुखार ला देखस नहीं, देखस नहीं कहत हे। हम इहाँ खात पियत नहीं हन, हमर तबियत खराब हे, तेला पूछे नहीं सकत हे, कोई फोनो नहीं लगा सकत हे। अरे देख तो, ओदे बेंदरा, ओदे भांची, ओदे बेंदरा, ओदे, है ना? ले, ये तीर रुक, मैं आत हूँ घर ले, हाँ? लड़ तो ले, लेकिन दोनों एक दूसरे में रह ही नहीं पाते। आ गया तुम लोग हिंदी में। चला देखे बर आत रहे हम। हिच में रहवच। का करत रहे? बेचारी कैसे गत बना डरे एकदम ही पूरा। वो आ गया। अरे। बाप बेटी दोनों मिलके खुश हो गए। हाँ, घर में, घर में। तो ये है। ले, मैं जाता हूँ ना। जा देख। वो खुश हो जाही। भले खुशी जताही नहीं। आ गे? कहाँ गे रहे? ओती खेलत रहे? अउ ये खाए ल कोन लेके दिस? पापा। कोन दिसे? पापा। पापा दिसे? इधर पापा। तो बेटा। चल, देखी। आ गिस, लइका ले मिल लिस, मोर से मिलना भी नहीं चाहिए। कहीं आ जातिस त का होतिस? हाँ, मत रो। महूँ देखथंव कतेक दिन ले नहीं मिले। चल। मैं पापा कना जाऊँ, मम्मी। कइसे करंव, कुछ समझो नहीं आत, ऊपर से यहाँ लइका ला बाहरे मिल के चल देथे। हाँ, लेके जाहूँ ना। सब ला हटा, मैं अपन लइका लेके जाहूँ। बोल दूँ अपन लइका लेके आहूँ, मैं नहीं आहूँ तोर घर मिले करके। उठ, मैं आत हूँ कपड़ा धर के ना। तैं कहाँ जात हस दीदी? जात हूँ मैं अपन ससुराल। मत जा, बाबू मन आही त चल दे। बोल देबे चल दिस अइसे कहिके। झगड़ा करथे, तैं काबर जात हस? मत जा करो। तैं चुप रे, कुछ बात ला समझस ना कहीं। झगड़ा करथे त का होगे? मोर लइका के भविष्य हे, समझे? इहाँ लाके कइसे करहूँ मैं, काकर नाम डाले ला? मत जा, आही त चल दे। बोल देबे, चल दिस कहिके। चल। अब मैं ओला नानहा नहीं रह सकूँ, मैं अपन बेटी भी नहीं रह सकूँ, ना अपन भाई भी ना। और कुन पाँव पर ला ओकर एक बार, लेकिन कइसनो करके नानहूँ के। कहाँ फेंकू भाई? हैं? कहाँ जात हो? लाए बर जात हूँ यार, ओला यार। तोला तो हमन पहले कहे हन, ले आ भाई, ले आ। बिना कहे रे। हैं? आखिर एक महीना, दो महीना बाद जात हस नहीं। का मतलब होत हे, तेला बता। मन नहीं लगत यार, मोर बेटी बिना ना ओकर बिना। तो भाई, पहले कहे रहे कि समझ जा, तैं नहीं समझत हे, वो नहीं समझत हे, का मतलब होइस आखिर? आखिर तोही समझे ल पड़िस नहीं, पहले समझाए नहीं हमन। चल ले जा, ले जा, काम में देरी मत कर। लेके आ जा। कहाँ जात रहे? घर आत रहे हूँ। हाँ। बीच बीच में वीडियो में दो जगह आवाज कट है, म्यूट है, म्यूट। यहाँ आवाज ही नहीं आ रही है, क्या बोल रहे दोनों। जबरदस्ती के लड़ लड़ के। MS studio video, MS comedy video. उनकी वीडियो में कॉमेडी कम ही है, लड़ाई झगड़ा ज़्यादा है। MS studio comedy video, MS studio. Video का ओरिजिनल लिंक मैंने डिस्क्रिप्शन में मेंशन किया है, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। MS studio comedy video का यह वीडियो। तो चलिए, आज के लिए इतना ही। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं आपसे। तब तक के लिए राधे राधे।